अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नवाज़ न्यूज़ से गॾावां संझा सैयद। आवां बिशारत सुमरो हलंदासीं हेडलाइंस। वज़ीर आज़म इमरान ख़ान ईंदड़ 10 सालनि में 10 डैम ठाहिण जो ऐलान करे छॾियो। संदसि चवणु आहे त असांखे डैम 50 साल अॻु ठाहिण घुरिजनि हा। मुस्तक़बिल जे लाइ डिघी हिकमत अमली जोड़नी पवंदी। ईंदड़ 10 सालनि में 10 डैम ठाहींदासीं। वज़ीर आज़म इमरान ख़ान इस्लामाबाद में ग्रीन यूरो बॉन्ड्स जारी करण मां तक़रीब ख़िताब। असां सां सियासत न कई वञे, इंसाफ़ कयो वञे। इमरान ख़ान बैरिस्टर अली ज़फ़र खे जांच लाइ मुक़ररु कयो हो। हिन तमामु घणी महिनत करे जांच मुकमिल कई आहे। उमेद हुई रिपोर्ट मंज़र आम ते ईंदी, पर अॼु मई जो आख़िरी ॾींहुं बि अची वियो, रिपोर्ट मंज़र आम ते न आई। ॿुधण में अचे पियो त अली ज़फ़र ज़बानी रिपोर्ट ॾेई छॾी आहे ऐं इहो बि ॿुधण में अची रहियो आहे त रिपोर्ट मुंहिंजे लाइ हाकारी आहे। इमरान ख़ान इंसाफ़ जो वाइदो कयो हो, केतिरा ई ॾींहं गुज़री विया पर इंसाफ़ मिलणु घुरिजे। जहांगीर तरीन जो लाहौर जी अदालत में पेशी बाद मीडिया सां ॻाल्हायूं। अॻूणे वज़ीर आज़म ऐं नून लीग अॻवान शाहिद खाकान अब्बासी चयो आहे त मुल्क आइन ऐं कानून जी बालादस्ती सां हलंदो आहे। मुल्क खे तरक़ी ॾींदड़ अदालतुनि जा चकर कटे रहिया आहिनि। उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं करण सां हालतूं ठीक न थींदियूं। इंसाफ़ जे निज़ाम खां सवाइ तरक़ी न थींदी। मुल्क में कोरोना वायरस वधी 43 माण्हुनि खां हयातियूं खसे वरितियूं। फौतुनि जो अंग वधी 20,799 थी वियो। 24 कलाकनि दौरान 2,117 नवां केस रिपोर्ट। केसिस जो मजमूई अंगु 9,21,053 थी चुको। हिन वक़्त ताईं वायरस मां 8,41,241 माण्हू सिहतियाब थी विया। 24 कलाकनि दौरान कोरोना जे हाकारी केसिस जी शरह 4.5% रही। सिंध खां सवाइ सॼे मुल्क में सरकारी ऐं ख़ानगी हायर सेकेंडरी स्कूल्स ऐं कॉलेजिस में तालीमी सरगर्मियूं बहाल थी वयूं। NCOC जे फ़ैसिलनि जी रोशनी में पंजाब, बलूचिस्तान ऐं KP जे हायर सेकेंडरी स्कूल्स ऐं कॉलेजिस में तालीमी सरगर्मियूं शुरू थी वयूं। सिंध हुकूमत कोरोना वबा खे नज़र में रखंदे 7 जून ते तदरीसी अमल जी बहाली जो ऐलान कयो आहे। टंडोलयार भरिसां नसीरवाह में 11 ॾींहं अॻु ॿुॾी वियल नौजवान जो लाश हथ अची वियो। नौजवान अली शाह जो लाश नदूमोरी वटां ठाहियो। लाश जी सुञाणप फोती जे भाउ शहज़ोर शाह कई। सिंध में पाणी जी खोड़ संगीन सूरत हाल इख्तियार करे वरिती। आबादगार तोड़े शहरी सरापा एहतजाज। वदीर में पाणी जी खोट ऐं सिम नालनि जी खाटी न थियण ख़िलाफ़ आबादगार फोरम पारां नओं माणकवाह खां टंडबागो ताईं एहतजाजी रैली। नऊं कोट में ऋण शाख जी पुछड़ी जे आबादगारनि जो बि पाणी जी खोट ख़िलाफ़ एहतजाज। ऐं पीर जो ॻोठु लॻो अबड़ा सिम नाले वटि हथियारबंदनि जी ईंदड़ मींदड़ माण्हुनि खां फुरलट। मज़ाहिम ते हथियारबंदनि जी फायरिंग में 4 ॼणा ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल।